स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और आम्रपाली दुबे की ओर से। आप सभी के बता दी कि भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और आम्रपाली दुबे के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त एक्शन से भरपूर फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा निरहुआ द लीडर। ये फिल्म के कई सारा फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई फिल्म के ओमांस फिल्म एंड क्रिएशन के बैनर तले बनावल गईल बा। ई फिल्म के लीड रोल में आप सभी के दिनेश लाल यादव निरहुआ, आम्रपाली दुबे, अंजना सिंह और संजय पांडे नजर आई हैं। ई फिल्म के प्रोड्यूस कैले बाड़ी मीना केसरी और ई फिल्म के लिखले और डायरेक्ट कैले बाड़े वाई जितेंद्रा। ई फिल्म के भोजपुरिया दर्शक लोग काफी बेसब्री से इंतजार कर रहल बा। आप लोग के बता दी कि ई फिल्म के एडिटिंग और डबिंग के कुल काम कंप्लीट हो चुकल बा और ई फिल्म रिलीज ला एकदम से कंप्लीट बटे। उम्मीद ई लगावल जा रहल बा कि ई फिल्म के ट्रेलर के आप सभी के बीच में लॉकडाउन खत्म होते ही यूट्यूब पर रिलीज कल जाई, जौना के आप लोग जाके देख सकें। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग के ई फर्स्ट लुक पोस्टर और ई खबर कैसन लागल। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा दी।